নাগাল্যান্ড স্টেট ডিআর লটারি সংবাদ 1 PM রেজাল্ট ফার্স্ট প্রাইজ কে নাম্বার সেকেন্ড প্রাইজ কে নাম্বার থার্ড প্রাইজ কে নাম্বার ফোর্থ প্রাইজ কে নাম্বার আপ লোগোং কে সামনে হ্যায়। प्राइस के नंबर्स लॉटरी संबंध के रिजल्ट सबसे पहले देखने के लिए हमारे इस यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि हमारी हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचे सबसे पहले।